बोइर पड़ाव नेचर कैंप बिलासपुर यहाँ ले कुछ दूर में हवय। आप मन जाके यहाँ प्राकृतिक के आनंद ले सकत हव। ओकर संगे संग छोटे-छोटे झरना, पत्थर के बीच ले बहत पानी देखे म आप मन ला बहुत आनंद मिलही। जैसे कि आप मन वीडियो में देखत हव, जंगल के बीच म पत्थर से बने छोटे-छोटे झरना हे, पानी बोहात हे। पिए के पानी के सुविधा आप ला इहाँ नहीं मिले, पिए के पानी आप ला संग में लाए ला लगही। नहाए बर अगर आप ला इहाँ आनंद लेना है, नहाए के आनंद लेना है, तो नहाए बर आप यहाँ बहुत अच्छा पानी मिलही, 12 महीना यहाँ पानी मिलही नहाए बर आप मन ला। और यहाँ के पानी अगर आप मन देखो तो बहुत साफ पानी आप ला दिखाई दी। बाहर से कई पर्यटक यहाँ आथे, तेखर कारण थोड़ा गंदगी बढ़ गे हे। त आप मन यहाँ जाहू त गंदगी बिल्कुल मत करो।